धान कहीं गिरेला हार्वेस्टर में से। का हलवा भाई लोग, जय श्री राम। अभी अभी पापा का कॉल आइल है, 1 बजत है अभी दोपहर के। पापा का कॉल आइल है कि गाड़ी आ गई बिया, धान काटे वाली बिया। अब तो जा तनी हमू खेत पर देखे का चलता। अब पूरा प्रोसेस हुआ सबके देखावल जाई, बनल रहिए साथ में। पूरा कटाई चल रहा बा, सब केहू अपना अपना खेत में बा। है जितना धान लौकत हुआ सबके ही पूरा आगे तक उ सब अपन धान ह, सब आज कटी जाई। और पापा बाणे खड़ा हमार, पापा के साथ में आदमी जन वालो हो दे हार्वेस्टर अपन कटाई कर रहल बिया। सब प्रोसेस देखत जाई जा। देहात में ऐसे ही धान कटेला, बहुत सौभाग्य से देखे के मिली। जे भी भाई हमार देखता वीडियो, हमारा पीछे हार्वेस्टर चल रहा बा, लौकत हुआ सबके ना बढ़िया से देखी जा। इतना माटी गीला हो गई बा खेत में केनो कि हार्वेस्टर बहुत धीरे धीरे चलती है। और वह सब देख पाओ तनी यार, ये देखी चक्का कैसे धसल बा। चक्का पूरा धसल बा खेत में, पूरा खेत बर्बाद हो गई बा। इतना फसल लौकता कि बहुत 1-1.5 महीना पहले ही सब तैयार हो गई है, कटे के स्थिति में रहे। लेकिन अभी अब देखी क्या हाल हो गई बा फसल के, देखी पूरा काला काला पड़ गई बा। हमहू अपन आरी पे बैठ के आराम करत तनी, क्योंकि फिलहाल हमार कोनो काम नहीं के जा। सब धान कटला के बाद सब लोडिंग हुई, कुछ खाए पिए के घरे चल जाई। ओकर बाद जो धान रही सब ये से व्यापारी लोग आई लो अपन कांटा क के आ लेके चल जाई लोग। तो ये बा अपन सुख सुविधा। मैं लइका अपन धान बीन रहल बालो नीचे खेत में के। सब ये कुल बा ये के दृश्य, बचपन में सब कइले होई कुल काम। हार्वेस्टर से निखे कटवैले, वो अपने हाथ से कटले बाटे। चक्का मत धंसो खेत में। ऐसे ही बोझा गांव में तैयार कइल जाला, पहले हंसुआ से काट के ऐसे ही तैयार होत रहे बोझा, तब वह दंवरी करावल जात रहे। लेकिन आज के टेक्नोलॉजी ऐसा ना गइल कि अब हई करावे के पड़ता। और वो सब देखत नहीं नो, अब ये सब होता गांव में। सब एडवांस हो गई बा टेक्नोलॉजी के हिसाब से, सब बदल गई बा। गांव का शहर सब बराबर हो गई बा। हो दे अपन बगीचा बा, यहाँ हमनी के हम हरिओम सब दोस्त लोग आके बैठे नहीं जा, वह अपन बगीचा है। इतना वेस्टेज लौकता नु कि पुअरा, ये सब पुअरा कामे आ जाई। कहाँ के अगर कुटी कटाई आ ये सब गाय भैंस जितना सब जानवर बाड़े खई हैं, इहो बहुत महंगा जाला। लेकिन देहात में अगर पूछ नहीं है, आगे देहात में सब नॉर्मल तरीका से मिल जाला नु, सबके खेत में होखे के बा। आ कोनो किसान पैसा का डिमांड ना कर ले, जे भी हित प्रेमी बा ओकरा का दे दे आदमी के जा कटवा लो अपन कुटी अपना खातिर। लेकिन इस साल इतना क्राइसिस बनो कि कुटियों के बहुत दिक्कत होई, गाय के चारा खाए के बहुत दिक्कत हो। राम नाम सुख धाम, भजले राम नाम सुख धाम, तेरा पूरन हो सदा। माटी के लगला के वजह से पूरा रिंग जाम हो गई बा। तो रिंग के घुमा के साफ करता लो, ना तो चलबे ना करी। साफ किला के बाद फिर चली, फिलहाल चले लगल, फिर कुछ देर चली, फिर ओकरा के साफ करे के पड़ी। फिर मिट्टी लग जाई नो, काहे कि सब खेत गीला बा, हमें माटी जाके छपक जाता ओकरा रिंग में। तो फिर कुछ देर चली, फिर ओकरा के साफ करे के पड़ी। धान कहीं गिरेला हार्वेस्टर में से। गीला खेत में अरिये पर भाई हमारे मोटरसाइकिल चलावत तरह
हरिओमो आइए गिले। हरिओम कैसे रह सकत रहे हमनी के बिना। हरिओमो आइए गिले फिलहाल। किसान आदमी हऊ। साइकिल तो लेके आ गिल बना पवन। आ मोटरसाइकिल खड़े नहीं के हो जहाँ लगा उतरा स्टैंड तहाँ लागत धुआं से। अब वकील जाम भइल बा इनकर। खेत पे का वाले हाँ और पप्पो बढ़ नहीं बड़ा उहो मत देखस तो गाड़ी मत दे सिंह कचहरी को। खेत में गाड़ी कहाँ ले गई बड़े। सबसे पहले हमारा के बोलिए कि तोरो लग नहीं बुझा। केरा के हिस्सा खा जाओ इने मुंह में हरिया पो ना अब ये गाड़ी खड़ा भइल हां न तो अतने पर था गाड़ी खड़ा ना होत लेगा वाले। धान कटते है कुल भेड़ी आवे लागल लो। अभी कुल खेत में बैठी लो ओकर बाद बाल के कटिंग होई। आदमी अपन बोरा में भरी भर के ले जाइए घरे रजाई बनावे खातिर। गाड़ी से पके चलता नहीं चाहिए कुछ धान खाएगा। हाँ हार्वेस्टर वालू भाई लोग बहुत मेहनत कइल बा लोग। यही से सोचनी है कि तनी चाय बनवा के बीच बीच से पियावत रह जाओ ठीक रही। तो चाय लेके जा तनी हम झोला में ले ले बनी मिल्टन के बोतल में। तो चलल जाओ। तो पिताश्री इंतजार कर तनी जा चाय के। तो हमहूँ आइए गिल बनी। हम थोड़ी ना लेट रहे कबो। हम समय पे आ जानी अपना हमेशा। तो आज भी आ गिल बनी समय पर। अब चाय पियावल जाओ। तो यह बाटे सब कुछ धान के कटिया के लेके पूरा प्रोसेस जौन होला। हार्वेस्टर अपने से चल रहल बिया। अब लगभग काम हो गइल बाटे। तो अभी खातिर रात हो गई तो होल्ड कइल जाई और फिर दिन में काम शुरू होई। आ जे भी साथ में भी बा ओकर भी कटवा दिहल जाई। बस ही धान के फसल के समाप्ति हो जाई। तो बस आज के लिए इतना ही और बाद में मिलल जाई। जिया जिया हो जिया जिया हो बिहार के लाला।